नेहमिया की पुस्तक 2 अध्याय 1 वचन से पढ़त हई। अर्थछत्र राजा के 20वें वर्ष के निसार नामक महीना में जब उनकरा सामने दाखमधु रहल, तब हम दाखमधु उठा करके राजा के दिहली। एकरा से पहले हम उनकरा सामने कबो उदास हम ना भइल रहली। निसार महीना यानी मार्च अप्रैल के बीच के दिन, यानी वो पिछला समय में किस्लेव महीना में यानी नवंबर दिसंबर, वो समय का वो महीना। पहला अध्याय दूसरा अध्याय के बीच लगभग 4 महीना बीत गईल बाटे। वो यरूशलेम के शहर पनाह जला दिहल गईल बाटे, वो जर गईल बाटे, फाटक जल गईल बाटे। एकर समाचार सुन के यरूशलेम में रहे वाला यहूदी जौन परमेश्वर के लोग कहल जालन, बहुत दुख और क्लेश में बाणे। ये बात के जान के नेहमिया बहुत रोवले। जेकर कर्म उ भोगिए उ सोच सकत रहले, जेकर कईल गईल पाप उ अनुभव करी ऐसन उ सोच सकत रहले, बाकी ऐसन सोचे वाला आदमी ना रहले। उ प्रेमी व्यक्ति हवन, जेकरा से उ प्रेम करेलन उ कष्ट में बाणन। ई जान के परमेश्वर का प्रेम कईल नगर जल गईल बा, ई कह के परमेश्वर के प्रेम कईल गईल शहर पनाह जरा दिहल गईल बा, ई कह के नेहमिया जब सुन ले तो चुप ना रह पावले। कारण ई बाटे कि उ परमेश्वर से प्रेम करत रहले। जे परमेश्वर से प्रेम करेला उ परमेश्वर के राज्य के हो सकेला, परमेश्वर के काम के हो सकेला, सेवकाई के हो सकेला, नगर के हो सकेला, उ प्रेम करी हैं। नेहमिया परमेश्वर के नगर यरूशलेम के प्रेम कैले, परमेश्वर के प्रजा यहूदियन से उ प्रेम कैले, उ नगर से प्रेम कैले। यही खातिर ओकरा खातिर बहुत रोवले और प्रार्थना भी कैले। जेकरा के हमनी का बहुत प्रेम करे लीजा, ओकर कुशलता के चाहे लीजा, उनकरा खातिर प्रार्थना करे लीजा, जरूरत पड़ला पर उनकरा खातिर हमहन बहुत रोवे लीजा। नेहमिया के भीतर ये अद्भुत गुण के हमहन देखे लीजा। 4 महीना तक बिना थकले मजबूती के साथ, आशा के साथ, एक तरफ नौकरी करत दूसरा तरफ उपवास करत उ बोझ से प्रार्थना कैले। 1 हफ्ता प्रार्थना करके छोड़ दिहल, उ ऐसा ना रहल। हमन से कुछ लोग सामना करल दुख और तकलीफ के कारण ही वो वर्तमान समय में 1 दिन या 2 दिन बड़ा आवेश में आके उ प्रार्थना कर देवेलन, और कुछ लोग 1-2 सप्ताह बड़ा मजबूती से प्रार्थना करेलन, और कुछ लोग कुछ दिन के चुन के 1 हफ्ता, 21 दिन या फिर 40 दिन, ये तरह सप्ताह और दिन के चुनाव करके प्रार्थना करेलन। बाकी परमेश्वर के पास से उत्तर मिलना में देरी भइला से वो अपना आशा के अनुसार प्रतिफल ना पावला से वो जौना विषय खातिर प्रार्थना कैले, उनकरा आशा के अनुसार जवाब ना मिलला से वो थक जाले, प्रार्थना कैल छोड़ देवेलन, प्रार्थना के वो तिरस्कार करेलन जा। नेहमिया ऐसन व्यक्ति ना हवे। नेहमिया के प्रार्थना का एगो मजबूत कारण बा। उनकरा करे वाला प्रार्थना के निश्चय जवाब मिली। वो विश्वास से प्रार्थना कैले। प्रभु यीशु मसीह भी यह बतौले हमें, जब तू प्रार्थना कैले बड़ा, प्रार्थना करेला, तू जौन प्रार्थना कैले बड़ा ओकर जवाब प्रभु दे दिल बड़ा। वो विश्वास से प्रार्थना कर, तब तोहके दिहल जाई, ई कह करके। नेहमिया एगो बहुत दृढ़ व्यक्ति हवे। उनकरा कल गई प्रार्थना का जवाब अपना आँख से देखला तक हिम्मत से वो प्रार्थना करेला, ये हमनी के समझ में आवेला। उपवास रख के प्रार्थना कैले, रो करके वो प्रार्थना कैले, बोझ के साथ वो प्रार्थना कैले, वो बहुत रोवले, लंबा समय तक वो प्रार्थना कैले। अब का करत हम देखल जाई। 4 महीना बीतला के बाद वो राजा के सामने जाके पियाऊ के रूप में अपना पदवी में सरकारी नौकरी करत समय वो राजा के दाखमधु पिए के बाटे। यही खातिर से जब वो देखले तो नेहमिया तैयार रहले। नेहमिया फुर्तीला व्यक्ति हवे। राजा के कौन वस्तु कब चाही ई ध्यान देवे वाला व्यक्ति हवे। नौकरी करे वाला आत्मिक लोग
रउआ फुर्ती से काम करी, परमेश्वर चाहेलन। और सेवा में हिस्सा लेबे वाला रउआ के फुर्ती से काम करे वाला होखे के बा। यदि रउआ बाइबल में ध्यान से उत्पत्ति से प्रकाशित वाक्य तक आखिर तक रउआ देखब तो परमेश्वर वही लोगन के इस्तेमाल कैले बाड़न जवन वही लोगन के परमेश्वर उत्तम स्थान देले बाड़े। केकरा के जानत हई? जवन लोग फुर्तीला बाड़े वही लोगन के। फुर्तीला लोग का करेलन? मेहनत से वो काम करेलन। मेहनत से काम करे वालन के परमेश्वर पसंद करले। बात करवा मत भूली। जे आलसी बा, जे खाऊ बाटे, जे पेटू बाटे और जे हमेशा सुतल रहेला, परमेश्वर आशीष देले होखे, बरकत देले होखे। बाइबिल में कहीं ना देखेलिन जा आलसीपन कंगाली के लेके आवेला कहला से ओकरा के छोड़ द कह के कितने ही बेर बाइबल में चेतावनी दिहल गईल बाटे। यदि हमहन में केहू के मेहनत करे के स्वभाव नइखे तब मेहरबानी से रउआ अपना मानसिकता के बदल नहीं, काहे कि ई परमेश्वर की नज़र में रउआ नहीं आ पावत। परमेश्वर के दृष्टि के रउआ आकर्षित नहीं कर पावत। हमेशा खाए वाला, हमेशा घूमे वाला, हमेशा बिस्तर में लुढ़के वाला परमेश्वर के दृष्टि में आवे के चांस नइखे। जितना ज़्यादा समय रउआ बिस्तर में पड़ल रहबा उतना परमेश्वर से रउआ दूर रहब। ए सच्चाई के रउआ मत भुलाई। यदि हो सके तो रउआ में केहू बीमार पड़ल होखे तो उनके बिस्तर में रह के पड़ेला। हम एकरा बारे में नहीं कहत, बाकी स्वास्थ्य अच्छा होके, सब अच्छा होके, आलसपन के स्थान दे करके दिन भर बिस्तर में ही पड़े रहे वालन के विषय में हम बोलत हई। नेहेमिया एगो कामकाजी आदमी हवे। नीति वचन में हम पढ़े लीजा कि काम करे वाला के अनमोल वस्तु मिलेला। जब राजा दाख मधु पियल चाहले तो एवर रेडी नेहेमिया हमेशा तैयार रहत रहलन। तुरंते दाख मधु राजा के दिहले। ऐसे दाख मधु देत समय में जब राजा नेहेमिया के देखलन तो पता नहीं काहे नेहेमिया के मुंह हमेशा खुश रहला, जैसे शांत ना रहल। हमेशा के समान वो आनंदित ना रहले। देखी जा का भइल। निसार नामक महीना में जब उनकरा सामने दाखमधु रहल तब हम दाखमधु उठा के राजा के दिहली। एकरा से पहले हम उनकरा सामने कबो उदास ना भइल रहली। हमहन में बहुत से लोग पता नहीं काहे जब देखा उदास रहलन जा, जब देखा उनकर मुंह रोला जैसे रहेला। ई का बाटे तोहार मुंह हमेशा रोला जैसा रहेला? ऐसन पूछला से उ लोग कहेलन हमार मुंह यही बा। ऐसे ही बोलेलन। मेहरबानी से ध्यान दें, चेहरा के स्थिति मन के परिस्थिति के प्रकट करेला। यदि रउआ गुस्सा में बानी तो रउरी चेहरा पर दिखाई देई। रउरी हृदय में यदि दया बा तो रउरी आंख से उ चमकी। रउरी हृदय में आनंद भइला से उ रउरी चेहरा पर दिखाई देई। यही से चेहरा रउरी हृदय का सूचक हवे। रउरी हृदय के स्थिति के राउर चेहरा बता देवेला। वही दिन राजा नेहेमिया के देख के उ कहत हमें, नेहेमिया तोहार मुंह काहे उतरल बाटे? राजा पूछत हमें, नेहेमिया काहे ऐसन बाड़ो, काहे ऐसे बाड़ो? एकरा से पहले कबो भी वहाँ देखी का लिखल बा। एकरा से पहले कबो भी हम राजा के सामने उदास ना दिखाई दिहली। कुछ लोगन के जीवन में उदासी का कारण हम बताई का, रोला के कारण हम बताई का, असंतुष्टि बहुत लोगन के जीवन में रहे वाला ई अशांति और असंतुष्टि का मुख्य कारण का हुए कि असंतुष्टि। नेहेमिया अपना नौकरी के कारण एगो संतुष्ट व्यक्ति हवे। हम तो एगो राजा के पियाऊ हई और बहुत ही ज्ञानी हई। परमेश्वर हमरा साथे बड़े। परमेश्वर की आत्मा हमरा में बा। हम काहे एगो पियाऊ के रूप में राजा के भोजन के हमेशा चखल और राजा के पिए वाला पदार्थ के चखल का हुए। अब तक हमके तो मंत्री के रूप में
उत्तम प्रमोशन के पा लिहल चाहत रहे। यदि हमरा सामने आसपास के मंत्री लोग के तुलना करब तो ई लोग हमरा सामने कोनो काम के ना होई हैं। कई बार आदमी के पास जवन कुछ होला ओकरा से संतुष्टि के बगैर जियत हमें, यही से उनकरा जीवन में जब भी देखा वो कुछ खो देले बाड़न ऐसन दिखाई देबेलन। निराशा, दुख, वेदना बहुत अच्छा रीति से उनकरा चेहरा से प्रकट होखेला। जब देखा उन्हें लोग के सब कुछ खो देले बाड़न ऐसन दिखाई देलन। जब भी देखा उनकरा पास कुछ नहीं के ऐसन दिखावेलन। कारण का बा? बाइबल में का बाटे जानत हई? परमेश्वर इस्राएली लोगन के सब कुछ दे दिहले। 40 बरिस तक जंगल में बिना कोनो आधार के उन्हों लोग के पोषण कैले। रात में अग्नि के ज्वाला के जैसे वो अंधकार में ना रह, परमेश्वर उनकरा साथे अग्नि के ज्वाला बन के रहले। मरुभूमि में, मरुस्थल में यात्रा करत समय उन्होंने लोग के नुकसान ना पहुँचे। बादल के खंभा के रूप में उन्हन पर छा गई रहले। 40 बरिस इस्राएली लोग जंगल में जब वो चलत रहले, उनके पाँव में छाला ना पड़ल, उनके कपड़ा ना फटल, उनकरा गोड़ के जूता ना फाटल। परमेश्वर ऐसे संभलने। स्वर्गदूत के भोजन मन्ना से उन्होंने लोग के तृप्त कैले। बाकी पता नहीं काहे वो परमेश्वर जितना उन्हों लोग से प्रेम करें, जितना उन्हों लोग के पोषण करें, हमेशा रोवल ही रोवल, परेशान करके रख दियले, परमेश्वर के तंग करके रख दियले। जंगल में वो बहुते ही परमेश्वर के वो लोग परीक्षा कैलन जा, ऐसे बाइबल में लिखल बा। बार बार वो पिछला जीवन के याद करके, वास्तव में उनकर पिछला जीवन का जानत ही रवा। निर्गमन ओकर पहला अध्याय पढ़ला से मालूम चल जाई। लगभग 400 साल इस्राएली लोग फिरौन के शासनकाल में कठिन परिश्रम करके गुलामी के जीवन बितवला के स्थिति। फिरौन के जरिए दिहल गईल कठिन वो विधि के, कठिन नियम के पालन ना कैला के परिस्थिति में, गुलामी के जीवन ना जियला के परिस्थिति में, जब वो लोग रोवत रहे तब उन्होंने लोग का रोवल परमेश्वर तक पहुंच गई। अपना संतान के रोवल सुन के परमेश्वर तरस खैले। गुलामी में रह के कठिन परिश्रम करत समय तड़प करके रोवे वाला अपना संतान के छोड़ाए के बाद परमेश्वर कह के मूसा के मिस्र देश में भेजले। परमेश्वर के सामने अपना चमत्कार के वो दिखा करके 10 बार फिरौन के सबक सिखा के अपना प्रजा इस्राएली प्रजा के गुलामी के वो बंधन से परमेश्वर उन लोग के छोड़वले। दूध और मधु बहे वाला देश में हम तो हम लोग के अगुवाई करब आवाजा, ई कह के सब लोगन के मूसा के जरिए वो मिस्र देश से वो बाहर लेके अइले। ऐसे वो बाहर ले अइला के बाद में गुलामी से छोड़ा वाला परमेश्वर के महिमा कैला के बदले में वो लोग परमेश्वर के बहुत ही दुखी कैलन जा, खीस दियावलन जा। कैसे रिस दियावलन जा कहला से वो बार बार मिस्र देश के विषय में बात करत रहलन जा। का बाटे मन्ना हमनी खातिर? जब हमनी के मिस्र देश में रहली जा, वहाँ के खायल गेल मांस हमनी के याद आवताटे। मिस्र देश में जब रहली जा, हमहन के समृद्धि याद आवत बाटे। मिस्र देश में जब रहली जा तो हमनी के खायल खीरा और खरबूजा, कांकर और प्याज, ये सब हमनी के याद आवता। सच बा प्रिय, जब ये लोग मिस्र में रहलन वो समय में सच में ये लोग एक तरह के चीज के खैले रहलन जा का? ना प्रिय लोग, कठिन परिश्रम करे वाला ये लोग गुलाम रहलन जा। कितनो ही परिश्रम करो जा, पेट ना भरला के दिन परिस्थिति में रहलन जा। पता नहीं काहे बीतला समय में जैसे अच्छा जीवन जियले बनल जा, बीतला समय में जैसे राजमहल में जीवन बितौले हुए, अब कष्ट उठावत हवन जा। परमेश्वर से ऐसन व्यवहार कैला से परमेश्वर सह ना पौले। परमेश्वर के इतना क्रोध आयल कि परमेश्वर इन लोग के जंगल में नाश कर दी है। इतना क्रोध आयल, मूसा जाके बहुत पापी जीवन बिताए वाला इस्राएली लोगन के और परमेश्वर के बीच में मध्यस्थ बनले। मूसा के कल गई विनती के कारण वही दिन परमेश्वर इस्राएली लोगों के नाश ना करके बचवले। हम का बतावल चाहते हैं कि वो कितना धन्य बाड़े लोग। यहोवा जवना प्रजा के ईश्वर हमें धन्य, हमें ये कितना धन्य हमें इस्राएली लोग
फिरौन यानी वो दिन में पूरा विश्व भर में प्रधान राजा के रूप में जानल गए, मिस्र पर राज्य करे वाला महाराजा। मूसा जा करके ये प्रजा के जंगल में ले जा करके यहोवा के उपासना करे खातिर जाए द, ऐसे कहला से राजा का कहले जानत हई, यहोवा के उपासना करे खातिर ये प्रजा के लेके जाए कहत हव त वास्तव में यहोवा के हवे? यह तरह से फिरौन प्रश्न कैले, यहोवा के ह? उनकर उपासना करे खातिर हमरा गुलाम खातिर हमके काहे भेजे के बाटे? यहोवा के हवे? इहे उ सवाल करत हमें 5वां अध्याय 1 पद में, यहोवा के ह? इतना कठोरता से फिरौन के बात कैला से परमेश्वर यहोवा के हवे हम तो के बताएबी कह करके 10 गो विपत्ति के भेज करके फिरौन के सिर के झुका के और अपना प्रजा के छुड़ा के जंगल में लिया के जब उन्हों लोग के पोषण करत रहले, रिस दियावे लगलन जा, सतावे लगलन जा, अंत में परमेश्वर सह न पा करके जंगल में ही नाश करे का फैसला कैले। इस सब बतौला के कारण कहा पता नहीं, कुछ लोग परमेश्वर से कितनो आशीष पौला पर परमेश्वर उनके कितनो दे, कुछ भी दे दो, कुछ भी नहीं खे उन्हों के पास दिखावत रहलन जा। हो सकेला इसराफ होके हम कहत हई, आज संतुष्टि के बिना जिए वाला सुन जा, तोहरा चेहरा में आनंद ना हो सकेला, रौरी जीवन में आनंद ना हो सकेला। जब देखा परेशानी, जब देखा रौरी चेहरा में संघर्ष ही दिखाई दे। प्रिय भाई और बहन लोग, बाइबल बतावेले कदाचित रात के रोवे के पड़े, परमेश्वर हमनी के सवेरे आनंद के दे के अनुग्रह करिए। बाइबल बतावेले यस, आनंद से भरल समय भी होखेला, आंसू बहावे वाला समय भी होखेला जीवन में, बाकी मत भूली ये सब के बीच में परमेश्वर हमनी के शांति दी है। पौलुस और सिलास अद्भुत रीति से प्रभु के सुसमाचार सुना के फिलिप्पी नगर से वो लोग जात रहे। बेरहमी से पौलुस और सिलास के मार करके घायल करके जेल में डालला से पौलुस सिलास रोले नहीं, जख्म के साथ में, चोरन के साथ में, दुख में, अपमान में परमेश्वर की ओर देख के वो लोग का कैले जानत हैं का? प्रार्थना कैले, भजन के गौले। एगो आदमी कब भजन गावेला? यदि तो हम लोग में केहू आनंदित होके तो वो भजन गावे, यानी जे आनंदित होला उहे भजन गावेला। जब रउआ केहू के देखेली गाना गावेला तो रउआ कहिला, काहे भाई बड़ा गीत गावत हो, बहुत आनंदित बाड़ा, खुश बाड़ा। गाना गा के वो अपना आनंद के प्रकट करेलन। वही दिन पौलुस और सिलास के जेल में गाना गावल कैसे संभव भइल? आज हमनी के जेल में बंद कर देले बाना, बाकी एक दिन आवे वाला बाटे ये सगरी जंजीरन के तोड़ करके जेकर सेवा करेली जाऊ परमेश्वर छुड़ई है। ई विश्वास उन्हन लोग के जीवन में रहल, वही से ही भजन गा सकले। प्रिय भाई और बहन लोग, आज रौरी जीवन में जवन जंजीर बाटे शीघ्र ही परमेश्वर ओकरा के तोड़ी है। यही से आनंद से प्रभु के स्तुति करी, आनंद से प्रभु की आराधना करी, आनंद से प्रभु के धन्यवाद करी। बाइबल में वह देख ली जा, का खाए के, का पिए के, का पहने के, एकर चिंता मत करा जा। ये सब के बारे में अन्य जाति लोग यानी जेकर परमेश्वर ना हवे चिंता करेलन जा। हमनी के पास परमेश्वर बाने, चिंता कैला के जरूरत नहीं खे, फिक्र कैला के जरूरत नहीं खे। आज हमनी में से बहुत से लोग वरी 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 चिंता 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 करत हमें। सेहत के विषय में चिंता, बच्चन के विषय में चिंता, कर्ज के विषय में चिंता, भविष्य के विषय में चिंता, उनका विवाह के विषय में चिंता, तरह तरह के चिंता में आज मनुष्य निश्चिंत रह के चाहे मनुष्य के चिंता करत बाटे। एकर कारण का बाकी हाँ, जवन अनंत जीवन के आधार बाणे वो परमेश्वर पर विश्वास नहीं खन करत। यही से रउआ में से कितना लोग परमेश्वर पर विश्वास करेला? हाथ दिखावे। तो फिर चिंता मत करी। जेकरा पास परमेश्वर नहीं खन वो चिंता करेलन, जेकरा पास परमेश्वर बाणा वो चिंता ना कर सकेलन। ई बाइबल बतावेले। वही दिन नेहेमिया जब वो राजा के पास उपस्थित रहले, कोनो दिन भी चिंता करके, कोनो दिन भी
निराश अवस्था में ना दिखाई दिहलन, बाकी वही दिन वो अपना निराशा के छिपा न पौले। नेहेमिया अपना दुख के और अपना वेदना के वो छिपा न पौले। कौना विषय में वो वेदना, कौना विषय में वो दुख रहल। हम खरीदल चाहत रहली जी वो घर के, दूसरा लोग खरीद लिहले जी। ई कह के रोवे वाला बाड़े। निश्चय वो नौकरी हमरा के मिली, सोचली हमरा रूममेट के मिल गई। रोवे वाला रहेलन। वो साड़ी हम ही खरीदब, उतने में केहू आकर के ले लिहल, खरीद के लेके चल गए। चिंता, हम बताओ थी हमनी के जीवन के चिंता कौना तरह के बा बताई। बेकार के चिंता। आज रउरी जीवन में रहे वाला दुख के, चिंता के और वेदना के कारण का बा बताई। काहे रउआ चिंता करेला, काहे रउआ रोइला, काहे रउआ दुखी होत रहिला, काहे रउआ आंसू बहाइला, काहे रउआ सोचत रहिला, काहे रउआ दुखी होत रहिला। ये दुख और चिंता और वेदना का पीछे रहे वाला कारण का बाटे। संसार से संबंधित बाना, उस शरीर से संबंधित बाना, रउरी आनंद से, रउरी सुख से, रउरी समृद्धि से संबंधित ही बाना। उहे बना रउरी रोला के कारण, नेहमिया के रोला के कारण, नेहमिया के दुख के कारण ई ना हुए। नेहमिया के दुख के, नेहमिया के वेदना के कारण का रहे। परमेश्वर जेकरा से बहुत प्रेम कैले, यरूशलेम का उ नगर जल चुकल बाटे। जौना नगर में परमेश्वर कहले कि हम नजर अपना लगा के रखब, उ कहले जौन प्रतिज्ञा कैले वो नगर के जरा दिहल गईल बाटे। जहाँ हमार मंदिर बनावल जाके वहाँ कल गई प्रार्थना पर हमार कान लागल रही। ई सुलेमान से परमेश्वर वादा कैले, उहे मंदिर जरा दिहल गईल बाटे। कौना विषय के चिंता, कौना विषय के दुख, कौना विषय के वेदना नेहमिया के दिल में रहे जानत हई। परमेश्वर के लोगन के विषय में वो रहे, परमेश्वर के नगर के विषय में, परमेश्वर की सेवा के विषय में वेदना। आज वेदना करे वाला, चिंता करे वाला और दुखी रहे वाला भाई और बहन लोग, कौन विषय में और वेदना। प्रमोशन ना मिलल वही से, वेतन ना बढ़ल यही से, रउआ जौन सोचली वो स्थिति में रउआ पहुँच ना पौली। जौना से शादी होके के रहना भइल, रउआ जौना घर के विषय में सोचली ओके ना खरीद पौली यही से का। रउआ जौन चाहली वो कार खरीद ना पौली का बार और वेदना, केकरा खातिर और चिंता। आज बहुत से लोग निराशा में बाड़े, बहुत से लोग दुख में बाड़े, बहुत से लोग तकलीफ में बाड़े। आज कैसन और वेदना, वो दुख के कारण का बा। उस दिन नेहमिया के दुख के कारण जानत हई, उनकर मन परमेश्वर से लिपटल बाटे। यही खातिर से परमेश्वर के दुख उनकरा मन में भी रहल। केकरा खातिर राउ रोवल, रौरी सुख खातिर, रौरी समृद्धि खातिर, रौरी खुशी खातिर रोवत हई रउआ, बाकी परमेश्वर के राज खातिर और परमेश्वर के लोगन खातिर, परमेश्वर की सेवा खातिर और परमेश्वर के भवन के खातिर रउआ आंसू बहाए वाला उठे के बा, खड़ा होके के बा, आवे के बा। ऐसन मन देई हमरा के कह के प्रार्थना करी जा। महान पवित्र प्रेमी परमेश्वर पिता, हमनी से सीधा और साफ रीति से बात कैला खातिर धन्यवाद। हर एक आत्मिक व्यक्ति के आत्मा के फल के वो काम में देखावेलन। आत्मा के फल प्रेम हवे पिता, वो प्रेम से रहुआ हमके भर देई। प्रेरित पौलुस कहले कि प्रेम से रहे खातिर हमेशा यत्न कर जा, प्रयास कर जा। प्रेम हमनी के विवश करेला कि हमनी का प्रार्थना करी जा। वो प्रेम हमनी के विवश करेला कि हमनी का व्याकुल होकर के प्रार्थना करत हई जा। हमहन के सामर्थ के साथ रहुआ खातिर के वो उपयोगी होके के हमनी के सिखावेला। वैसन प्रेम से पिता हमनी के भर दें ये चाहत हई जा। आज ये प्रार्थना में सहभागी होके वाला हर एक जना के दर्शन दे के एकांत में, अकेले में, रौरी उपस्थिति में घुटना टेक के हर एक दिन प्रार्थना करे वाला योद्धा के रूप में रहुआ बदल दें। यीशु के नाम से मांगत हई, हे पिता, आमीन। आज कलवरी के आवाज के कई करोड़ लोग देखेलन, खाली हिंदी में नहीं, तमिलनाडु वाले तमिल में, कर्नाटका वाला कन्नड़ में, केरला वाला मलयालम में, उड़ीसा वाला उड़िया में, महाराष्ट्र वाला मराठी में,
पश्चिम बंगाल वाला बंगाली में, पंजाब वाला पंजाबी में, यूपी बिहार भोजपुरी में, तेलंगाना आंध्रा वाला तेलुगु में, उर्दू भाषा में, पाकिस्तान, जम्मू कश्मीर, अफगानिस्तान, गल्फ देश वाला गुजराती, आसामी, नेपाली, इंग्लिश में, ऐसे भारत के हर एक मुख्य भाषा में प्रभु यीशु मसीह के उद्धार के सुसमाचार के प्रचार करे वाला सबसे पहला आराधनालय कलवरी टेम्पल हवे। काहे हमनी के इतना मेहनत करत हई जा, काहे हमनी के सुसमाचार के इतना भाषा में प्रचार कैला के प्रयास करत हई जा। ध्यान से सुनी जा, रोमियो के पत्री 10वां अध्याय 13वां वचन, काहे कि जे केहू प्रभु यीशु मसीह के नाम ले ऊ त उद्धार पाई है। के उद्धार पाई? जो यीशु मसीह के नाम ले ऊ उद्धार पाई है। यदि लोगन के उद्धार होखे के बा, यदि उन्हन लोग के पाप के माफी होखे के बा, तो उन्हन लोग के यीशु के नाम के बुलावे के बा। बुलावे के बाद तो विश्वास करे के पड़ी। विश्वास करे के बाटे तो प्रभु के बारे में सुने के बा। प्रभु के बारे में सुने के बा तो केहू के न केहू के सुनावे के बा। यदि केहू सुनावे वाला होखी तो उन्हन लोग के भेजे वाला भी केहू न केहू होखे के चाही। कलवरी की आवाज के मदद करे वाला का करत हमें जानत हई? ई सेवक जौना प्रभु के वचन के प्रचार करत हमें, रौरी मदद के जरिए ही प्रचार हो सकेला। हम जौना वचन के प्रचार करीला 17 अलग अलग भाषा में भारत के चारों कोना में पहुँचेला। खाली भारत में ही नहीं, हमारा पूर्व की ओर बांग्लादेश में, दक्षिण की ओर श्रीलंका में, उत्तर की ओर नेपाल में, पश्चिम की ओर पाकिस्तान में, अफगानिस्तान में, गल्फ कंट्रीज में कलवरी के आवाज का प्रचार होखेला। उनकरा अपना ही भाषा में, खाली अपना ही देश में नहीं, बाकी आस पास के सगरी देशन में हम सुसमाचार फैलावत हई जा। आवे वाला दिन में एशिया के हर एक देश में सुसमाचार के पहुँचाए वाला कलीसिया प्रभु हमके बनावे। ऐसन प्रार्थना हमहन जरूर करी। जौना सुसमाचार से हमनी के मुक्ति पौली जा, ओकरा के दूसरा के ना दिहल हाँ अच्छा ना हुए फैसला करी जा। हमार उद्धार यही से भइल काहे कि केहू हमरा के प्रभु यीशु मसीह के हमार पता बा कलवरी, पोस्ट बॉक्स नंबर 30, कुकटपल्ली, हैदराबाद 72।